सचो सतराम। सच सतराम समझायो त संग जो रंग इएं चढ़ंदो आहे जीअं सोन ऐं पितल ॿई हिकिड़े रंग जा थींदा आहिनि, पर जेकॾहिं सोन में पितल मिली वञे त क़ीमत घटिजी वेंदी आहे, पर जेकॾहिं पितल में सोन पवे त उनजी क़ीमत वधी वेंदी आहे। साॻिए नमूने जेकॾहिं चङनि सां संग रहंदो त पोइ ओतिरी इज़त ऐं शान वधंदो, ऐं जेकॾहिं चङा थी करे संगत चङी न कईसीं त पोइ पंहिंजी विञाईंदासीं। सोनी सचे साईं दर इहा ई अरदास त अहिड़ी सुमत ॾे जो सदाई उन सचे साईं जो ऐं चङनि जो साथ रहे। सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम।